ମୁଁ ସାଧାରଣତଃ ଏପରି ପରିଚୟ ଦେଖାଏ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏବେ ମୁଁ ପୃଥିବୀର ଗୁମ୍ଫା ହଜାର ହଜାର ଫୁଟ ତଳକୁ ଅବତରଣ କରୁଛି ଏବଂ ଏହାର ମାପ 5 କିଲୋମିଟର ଚାରିପାଖରେ ବିସ୍ତରିତ। ଆମ ପାଖରେ କିଛି ବିକଳ୍ପ ନଥିଲା। ଯେତେବେଳେ ମୁଁ ଏବଂ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଜମିକୁ ଛୁଇଁବୁ, ଆମେ ପଶି ରହିବୁ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ 7 ଦିନର ଯାତ୍ରାରେ ଆମର ରହିବା ନିଶ୍ଚିତ ହୋଇଛି। ଏହା ଆମ ପାଇଁ ସବୁଠାରୁ ଭୟଙ୍କର ଅନୁଭବ ଥିଲା। ପ୍ରଥମେ ଆମେ ଦୂରକୁ ଯିବା ଯେଉଁଠାରୁ ଆମେ ଓହ୍ଲାଇଥିଲୁ। ଯଦି ବନ୍ୟା ଆସେ ତେବେ ସମସ୍ତ ଜାଗା ପାଣିରେ ଭରିଯିବ, ଯାହାର ମାନେ ଏକ ସମୁଦ୍ର ଭଳି ଭରିଯିବାକୁ ସମ୍ଭାବନା ରହିଛି ଏବଂ ଆମମାନଙ୍କୁ ଅସୁବିଧା ହୋଇପାରେ। ଏହି କାରଣରୁ ଆମେ ଗୁମ୍ଫା ଭିତରକୁ ଯାଇ ଠିକ ଜାଗାରେ ଶିବିର ରଖିବୁ। ଏହା ଗୁଡ଼ିକ ଭଳି ଦୃଶ୍ୟାନ୍ତର, କିନ୍ତୁ ଦେଖିବାରେ ସବୁବେଳେ ଏଭଳି ନୁହେଁ। ଆମେ ଏହି ଯାତ୍ରାରେ ଆସୁଥିବା 7 ଦିନରୁ ସମସ୍ତ ଉପରି ସମସ୍ତ ଆସୁଛି। ସ୍ଥାନ କୁମ୍ଭ ଲଗା ଯେତେବେଳେ ସମାପ୍ତ କରିବା ମାତ୍ର ଏକ ଜାମେ। ଠିକ୍ ଅଛି, ଆମେ ଏଠାରେ କିଛି ଆଲୋକ ଚାଲୁ କରିଛୁ। ଆମର ସାମଗ୍ରୀ ଶେଷରେ ଆମ ଘର ଆଧାରକୁ ପହଞ୍ଚିଛି। ଆପଣ କ୍ୟାମେରାକୁ ସେତେ ଦିଗକୁ ହେଲେ ଦେଖିବେ ଯେ ସେଠା ଅନ୍ଧାର ଅଛି। ସାରା ଦିନ ଲାଗିଲା ଏବଂ ଆମେ କ୍ୟାମ୍ପିଂ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ଆବଶ୍ୟକତମ ସାଧନଗୁଡ଼ିକ ସଜାଇଛୁ। ଆମେ କିଛି ଛିଦ୍ର କଟିଛୁ ଯାହାରେ ରସି ଲଗାଇ ପାରିବା। ଏହା ଧର ନିଜକୁ ଉପରକୁ ଟାଣିବା। ଦେଖିବାକୁ ଲାଗୁଛି ଯେ ଏହି ରସିଗୁଡ଼ିକ ହାମକ୍ସକୁ ସମର୍ଥନ ଦେଇପାରିବ ଏବଂ ଆମର ସର୍ଭାଇଭାଲ ଗାଇଡ୍ ଜୋଏଲଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ ଆମର ହାମକ୍ସକୁ ଲଗାଇଦେଲୁ। ଏହି ପତଳା ରସି ମୋର ଓଜନ ଧରି ରଖିଛି କି? ହଁ। ରାତିରେ ଖାଦ୍ୟ ଖାଇଲୁ ଏବଂ ପ୍ରସ୍ତୁତି ହେଲୁ ଏକ ଥଣ୍ଡା ରାତି ପାଇଁ। ସତ କହିବାକୁ ଦେଖୁଛି, ଏହି ହାମକ ମୋତେ ଭାବିଥିବା ଠାରୁ ଅଧିକ ସୁବିଧାଜନକ। ହେଇ ଓ ଭଗବାନ, ମୋର ମୁଣ୍ଡ ଏତେ ବଡ଼ କାହିଁକି ଭାଇ? ଏହି ଗୁମ୍ଫା 2-5 କିଲୋମିଟର ଗଭୀର ଅଛି ଏବଂ ଆମେ ମୂଳତଃ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାରରେ କ୍ୟାମ୍ପିଂ କରୁଛୁ। ଆସନ୍ତାକାଲି ଆମ ପାଖରେ ବହୁତ ଖୋଜଖବର କରିବାକୁ ଅଛି। ତମେମାନେ କ'ଣ ଦେଖିଲ ଭୟଙ୍କର? ମୁଁ ନାହିଁ। ଏହା ଏକ ଦୁର୍ବୋଧ୍ୟ ଭୂମିକା। ଗୁମ୍ଫାରୁ ସବୁବେଳେ ଉପରୁ ଆମ ଉପରେ ପାଣି ଝରିଥାଏ। ସେହିପାଇଁ ଆମେ ଆମ ଉପରେ ଏକ ତରପ୍ଲିନ୍ ଲଗାଇଲୁ, କିନ୍ତୁ ତଥାପି ପାଣି ଆମ ଉପରେ ପଡ଼ୁଥାଏ। ମୋ ପାଖରେ ଏକ ଧାରଣା ଅଛି। ପରେ ବନାଉ। ମୁଁ କହୁଛି ଆମେ ଏହି ତରପ୍ଲିନ୍ଗୁଡ଼ିକୁ ଯୋଡ଼ିବା ଦ୍ୱାରା ଆମେ ଏଠାରେ ଶୋଇବା ବେଳେ ଭଲରେ ଶୋଇବା। ଏହି ମାନଚିତ୍ରରେ ତୁମେ ଆମ କ୍ୟାମ୍ପ ବେସ୍ ଦେଖିପାରିବ ଏବଂ ସେମାନେ କେତେ ଦୂରକୁ ଏଠାରୁ ଖସିବାରେ। ଠିକ୍ ଅଛି ମ୍ୟାକ୍, ଏହା ବାସ୍ତବରେ ଏକ ସଂଜ୍ଞା ରହିଛି। ଭାଇ, ଏହା ଦେଖିବାକୁ ଏକଦମ ପାଗଳାମି। ଆମେ ଆମର ଆଶ୍ରୟକୁ ଆସ ଭଲ ଭାବରେ ବନାଉ। ମୁଁ କହୁଛି ଆମେ ଏହି ତରପ୍ଲିନ୍ଗୁଡ଼ିକୁ ଯୋଡ଼ିବା ଦ୍ୱାରା ଆମେ ଏଠାରେ ଶୋଇବା ବେଳେ ଭଲରେ ଶୋଇବା। ଏହା ଏକ ମହାନ ଧାରଣା। ମୁଁ କେବଳ ଏକ ନୁହେଁ। ଠିକ୍ ଅଛି, ମୋର ହାମକ ଏଠାରେ ଚାଲି ଆସେ। ଆମେ ଏତେ ସମ୍ଭାଳିତ ତ? ଏଠାରୁ ମୁଁ ସିଧା ଖଟରୁ ଉଠିଛି। ଆଉ ସେତେବେଳେ ଆମେ ଅନୁଭବ କରିପାରିନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏହି ଗର୍ତ୍ତ ପ୍ରାୟ 40 ଫୁଟ ଗଭୀର। ଯେତେବେଳେ ସନ୍ ଆଉ ମୁଁ ସୁପର ତରଫ ତିଆରି କରିବାରେ ଆରମ୍ଭ କରିଲୁ, ମ୍ୟାକ୍ ଆଉ କାର୍ଲ ଏହି ଗର୍ତ୍ତ କେତେଟା ଜଣାଏ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଜାଣିବାକୁ ଗଲେ। ତୁମେ ମୋର ହାମକ ଉପରେ ଦେଖୁଛ, ସେହିଠାରେ ମୁଁ ଶୋଉଥିଲି। ଏବଂ ଏହାକୁ ଏଠାରେ ଦେଖ। ଏବଂ କାରଣ ସବୁ କିଛି ସମାନ ଦେଖାଯାଏ ଏବଂ ଏହା ନିହାତି କଷ୍ଟକର ଅଛି ଏହି ଗୁମ୍ଫାରେ ଆମକୁ ଅନୁସରଣ କରିବା। ଏଠାରେ ପିଲାମାନେ ଏମିତି ଅନ୍ଧା ଭାବରେ ଖୋଜଖବର କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ଏବଂ ସନ୍ ବାସ୍ତବରେ କ୍ୟାମ୍ପରେ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଏଠାରେ ଏକ ଶୋଇବାର ବିଛଣା କାହିଁକି ଅଛି? କାରଣ ଏହାରୁ ପିସାବ ଦୁର୍ଗନ୍ଧ ଆସୁଥିଲା। ପ୍ରଥମ ପାଠ ନମ୍ବର 1, ତୁମର ଶୋଇବା ବିଛଣା କିରାୟା ନେବା ନାହିଁ। ଆମେ ଶୋଇବା ବିସ୍ତର କାହିଁକି ଭଡ଼ା ନେଲୁ? ଆମେ କାହିଁକି ନିଜେ ନିଅନ୍ତୁଥିଲୁ? ଆମେ ତରପ୍ଲିନ୍ଗୁଡ଼ିକୁ ଯୋଡ଼ିବାକୁ ଜିପ୍ ଟାଇ ଲଗାଇବାକୁ ଆରମ୍ଭ କରୁଛୁ ଏକ ମେଗା ତରଫ ପାଇଁ। ମୋତେ ମନେ ରଖିବା ନାହିଁ, ମୁଁ ଏହି ରସିରେ ମୋ ଜୀବନକୁ ଭରସା କରୁଛି। ଏବଂ ଏହା ସମୟରେ ମ୍ୟାକ୍ ଆଉ କାର୍ଲ ଏକାକୀ ଗର୍ତ୍ତରେ ରହିଥିଲେ। ଓ ଭଗବାନ, ମ୍ୟାକ୍। ଏବଂ ଶେଷରେ ସେମାନେ ଅବଶେଷରେ ତଳକୁ ପହଞ୍ଚିଲେ। ଆମେ କ୍ୟାମ୍ପରେ କାମ କରିବାକୁ ଥିବା ଉଚିତ। ଆମେ ଦେଖାଇବାକୁ ଚାହୁଁଛୁ କି ଭାବରେ ଏହା ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ କ୍ୟାମ୍ପ ଥିଲା। କେବଳ ପଳନ ଯାଅ ନାହିଁ। ଏହା ଏକ କୌଶଳ ପ୍ରଶ୍ନ। ଓ ଠିକ୍ ଅଛି। ଏବଂ ଯଦିଓ ସେମାନେ ଫେରିବା ରାସ୍ତାରେ ଥିବା ଉଚିତ ଥିଲା, କାର୍ଲ ଏବଂ ମ୍ୟାକ୍ ଦେଖିବାରେ ଆଗ୍ରହୀ ଥିଲେ କି ସେମାନେ କେତେ ତଳକୁ ଯାଇପାରିବେ। ଭାଇ, ଏହା ବାସ୍ତବରେ ପାଗଳ ଲାଗୁଛି। ତୁମେ ଭାବୁଛ ତୁମେ ନଦୀକୁ ଅତିକ୍ରମ କରିପାରିବ, କିନ୍ତୁ ଏହି 2 ଜଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ଯେ ଏହି ନଦୀ ପ୍ରକୃତରେ ସମଗ୍ର ଗୁମ୍ଫା ମଧ୍ୟରେ ପ୍ରବାହିତ ହୁଏ, ଯାହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆମେ ଏଠାରେ କିଛି ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଓ ସେମାନେ ଏଠାରେ ଆସିଗଲେ। କୁହ, ତୁମେମାନେ କିଛି ରନ୍ଧିଥିଲା କି? ଆମେ ରନ୍ଧିଥିଲୁ। ଠିକ୍ କହିଲୁ। ଏକ ନୂଆ ଘର, ଠିକ୍ କହୁଛି ନ କି? ଚାଲ, ଆମେ ଏବେ ଏକ ଛାତ ତିଆରି କରିଛୁ। ଏହାକୁ ଦେଖ। ମୁଁ ଭ୍ରମ ଦେବାକୁ ଚାହୁଁନି, ତୁମେ ବାସ୍ତବରେ ଏକ ଭଲ ରୋଷେଇ କରିଛ। ଏବଂ ଆମେ ଅଗ୍ନିକୁଣ୍ଡକୁ ଏହି ଛୋଟ ଗହ୍ୱରକୁ ସରାଇଲୁ ଯାହାକି ଆମେ ଖୋଜିଲୁ। କେମିତି ଲାଗୁଛି? ଏହା ଗରମ ଅଛି। ଏହା ସୁବିଧାଜନକ। ଏହି ପଥରଗୁଡ଼ିକ ଏଠାରେ ତାପକୁ ଧରି ରଖେ ଏବଂ ଉପରରୁ ପଥରର ତରଳକୁ ଅବରୋଧ କରେ। ଏହା ପିସାବ ନୁହେଁ। ମୁଁ ଏହାକୁ ନ କହିବି, ମୁଁ ଜାଣିନି। ସାମାନ୍ୟତଃ ବର୍ଷା କିଛି, କିନ୍ତୁ ଏହା ବର୍ଷା ନୁହେଁ। ଏହା ପଥରରୁ ଆସୁଛି। ହେ ଉପରକୁ ଗୁଫା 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 ଦେଖିବା। ଦେଖ, ତୁମେ ମେଘ ଦେଖୁଛ କି? ନା, ତୁମେ ପଥର ଦେଖୁଛ। ଏହା ବର୍ଷା ନୁହେଁ। ଏହା ହେଉଛି ପଥରର ପିସାବ। ପଥରର ପିସାବ। ଠିକ୍ ଅଛି, ପଥରର ପିସାବ। ଠିକ୍ ଅଛି, ଏହା ପଥରର ପିସାବ। ଏବଂ ଏକ ଅଧିକ ସୁକା ରାତିର ନିଦ ପରେ
आमे निष्पत्ति नेलु जे आमर जीवन रक्षा विशेषज्ञ जोएल को आमको साहाय्य करबाकू कहिबा एही गुफार शेष पर्यंत पहुँचीबा पाई। गुफ को दियो आमे एही गुफार केते तळकू पहुँची पारिबु। एबे ध्यान रे रख आमे एठारे एही भयावह गुफार सर्वारंभरे मात्र अछु। आमर लक्ष्य हेउछि एहाकू समग्र भितरु अतिक्रम करिबा निश्चय मृत्यु बिना। ओ मोर देव एहा किछि प्रकारर खरा तुमे एहा किछि देखि नथिलो। आमे गुफार गभीरतरे जाउछु। ठीक अछि भाई माने तमर तरजा पटेइबाकू शिखा एठारु किछि संकटपूर्ण आरंभ हेउछि। मु वास्तवरे भाबुनी जे मु एठारे पीठ हेबी। गुफा अनुसंधानर रोमांचकारी अंश हेउछि एक सेकेंड रे तुमे केवल पाथरर दरारी मध्यरे पीठ हेबाकू चेष्टा करूछ। ओ मोर देव एहा केते संकीर्ण अछि एवं परवर्ती समय रे तुमे एक महान खंडरे अछ जहा एते बड़ जे समग्र देखिबा पाई हमकू एहा करिबाकू पड़िला। ओ मोर देव मु वास्तवरे एबे देखि पारुछि एहा अद्भुत एहा बहुत उज्जवल देख एते शीतल लागुछि। हम एते उज्जवल जे मु एथिरे देखिबाकू भाबिबी नाही मु अंधा हेउछि। ओ नाही पछुआ कथारे संभवतः आमे एहाकू सबुठारु प्रभावशाली भावे व्यवहार करि नथिलु। आगुआ चलंतु एवं आमे आगकू चली गलु स्वतंत्र भावे। ऊपरे एठारे एक भल हांडल अछि एवं परे तुमे एहारे एक पा घुमाई सकिबे। हम सठिक जोएल सर्वोत्तम गुफा गाइड केबे केही भी एपर्यंत मरि नथिले। ठीक अछि भाई माने एठारे जेउठारे किछि रोमांचकारी घटिछि। कोन एहा कोन एही समयरु हेलेट सूट पिन दिबाकू आमे एक स्विम गलु। गतकाली मैक एवं कार्लो एही विषय रे मजाक करुथिले किंतु एही गुफा अद्भुत अभियानर शेष एहा एक ठंडा नदी रे घटे। ओ मोर देव एहा केते असाधारण अर्थात हेलेट सूट हेउछि एकमात्र उपाय जहा पाई आमे हाइपोथर्मिया रोगरे पड़िबाकू नाही। आमे एहा काहींकी करूछु एहा एकमात्र समयर अनुभव कारण तुमे एहा करिबा परे मरिजिबा। सेही परि गुफार शेष पहुँचीबाकू आमे एही नदी रे पड़िबाकू पड़िबा एवं गुड़ी को युद्ध करिबाकू पड़िबो। पाथरर एही छोट दरारु एवं सतर्कतार सहित आमे आ करिथिलु। गुहा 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 हे भाई आमे वर्तमान 10 संपूर्ण करिछु जहा में आमे एही अन्वेषणर सतत पृष्ठ उपरे मात्र छुइछु एवं आमे आगकू बंधार द्वारा प्राय 2 किलोमीटर बाकी रहिछि। जेपरि कि आपण देखि पारिबे एही गुहारे 24/7 वर्षा हुए। सेही पाई मु आम सह रहिबाकू एवं झिली जाइथिबा एक चिल स्पॉट तयारी करूछि। आगकू पाई जाइबाकू पड़िबो। तुमे तुमर समय नेउ एहा तुमर पादकू पछकू गले किछि समय लागिबो। ठीक अछि मु नदी को जाउछि तुमे बाय दीवार को फॉलो करिबाकू चाहिबा। एहा बहुत ठंडा तुमे करि पारिबो जिमी मु जानि पारु नाही जदि मु पीठ हेबी। जिमी मोते आवश्यक अछि जे तुमे नदीरु निजकू बाहर कुछि। ओह माय गॉड एहा करिबारे जहा बिल्कुल असाधारण। ओह एहा बहुत ठंडा जेतेबेले तुमे संपूर्ण भावरे ठंडा जलरे डुबी जाउछ पाथर गुडी को धरिबा बहुत कठिन होई जाए। ओह मोर देव सेहिथिरे जहा घटिला म्या काल चल मोते भय लागुछि बाई तुमे एहा करि पारिबो बाई चालुथिबा देख एहा केते असाधारण जार सीधा एवं जदि एही बाधा कठिन थाया एहा प्रतिष्ठान हेबा सहित तुमे आगकू घंटा परे आमकू किछि खराब संवाद देले पानी अधिक उच्च एवं आमे अधिक समय नेइछु। आमकू आजि फेरिबाकू हेबो एवं कैंपकू पछकू जाइबाकू हेबो। मुन सहमत नुहे तुमे सुरक्षा विशेषज्ञ सहित सहमत होई पारिबा नाही। मुन सहमत नुहे भल आमे वास्तवरे सहमत हेबाकू संभव नुहे। एहा ताले आमे बहुत समय नष्ट करिछु फिल्मिंग करिबा एवं प्लेयर्स सहित खेलिबारे जहार फलस्वरूप आमे एबे पुनर्बार आरंभ करिबाकू पड़िछि एवं एही मिशन को आउ एक दिन रे पुनः प्रयास करिबाकू सम आमे पछकू फेरिलु। आमे जेतेबेले गलु सेतेबेले तुमे कोन करिथिले आशा करूछि केही व्यस्त हेबे नाही। मुन तो जानिथिली जे आमे आलोक पैक करिछु हन सेगुडी को दरदायक दुख अटे आमे एही दिन कोडिए गुहाकू जाई पारिलु किंतु मोर कथा मने रख आमे आगामी दिन रे सेही दूरता जिबु। मो मने नाही सेही घटिबा नाही। आमे चतुर्थ दिन रे विश्राम करि पारिबा एवं पंचम दिन रे गुहार शेष सीमा को जाई ताहार अंतर्गत देखिबाकू चेष्टा करिबा। तृतीय दिनटी खूब मजादार थिला। आसंता काली तुम माने सहित देखा करिबी एवं गुहारे तृतीय दुखद राति परे परवर्ती सकाळ रे आम पाखरे सेही समय रे केवल एके प्रतिष्ठा थिला एक गरम शौचागार एबे आम पाई जीवन अनुभव करि पारिली। मोर दाहिना हेला कठोरता चाल आमे ड्रोन व्यवहार करी आम मुंडू को शुष्क करिबा। आस ड्रोन बंद कर एहा प्रभावी हेउछि। हम एहा काम करूछि किए होइल ड्राइव चाहिए जेतेबेले तुम पाखरे ड्रोन अछि एवं आमे सुकाइबा परे आमे जोल सहित बसी आमर यात्रा योजना करिलु। एहा को न जोल एहा गुहार मानचित्र। गत समय रे आमे जलर तीव्र गति देखि क्षणिक रुकिथिलु किंतु वर्षा कमिछि तेणु संभवतः आमे आसंता काली शेष सीमा को पहुँचीबा पाई समय पाई पारिबा। एहा आसीबाकू बहुत रोमांचकर हेबो। प्रथमे आमे पुनर्बार सेही एही जलर तीव्र गति को पास करिबाकू हेबो।
बड़ चुआलू डाइव करिबा एवं तीव्र पत्थर को आग को बंचिबा एवं जदि आमे सेही समस्त अवरोध को दूर करि पारिबा आमे सेही सुंदर ग्लोवर्म चेम्बर को शेषे पहुँचीबा आमको यह किपरि देखाइबो सेथिरे कहिबा नाही मु चाहनुछि जे आमे आश्चर्य हेबा किछि आपण भाबुछंती जे आमे सेउठाकू पहुँचीबाकू समर्थ हेबा नहीं आमे सही खेलटी खेलिबा नहीं आमे समस्ते पहुँचीबाकू समर्थ एही लाल थारे दबांतु सब्सक्राइब करंतु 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 हम जीवनर सबुठारु संकटकारी यात्रा रे प्रवेश करिबाकू जाउछु तीनितम दिनर अनुभव एवं फिल्मिंग उपरे कम ध्यान देबा सहित आमे अधिक द्रुतरे प्रगति करि पारिलु ओ एही पानी ठंडा पूर्वरु जेपरि ब्रो भल ब्रो सहज एवं आमर सर्वोत्तम अंचल रे सर्वाधिक सर्वजनीन प्रतिस्थापना सुरक्षित करबाकू जोल सहित आमे आउ एक सर्वाधिक जीवन एवं सर्वजनीन विशेषज्ञ को नैछु एहिठारे आमे तीनितम दिन रे बंद करिथिलु आमे केमिति करूछु आमे एबे अधिक समय लागुछु पछरे एहा पूरा अंधारा केउठाकू जिबा एही अंचल एबे संकुचित हेउछि प्रवाह शक्तिशाली तेनु आमे दिउ दिन दिवाल रे हाथ रखी आम रास्ता चलिबाकू तेनु आमे चलिछु ओ भगवान हम प्रथम पत्थर को छला कोणारे अनेक भल पत्थर अछि जेउथिरे आपण हाथ रखी पारिबे एठारे बहुत अंधारा बतामिति नाही मोर पांख एबे पृथ्वी को छुआनी कारण आमे पृथ्वी को पहुँची पारु नाही एहार अर्थ हैला जदि आमे एबे छाड़ी देइछु तेबे आमे शक्तिशाली प्रवाह रे भसी पारिबा जहा आमर सर्वनिम्न पाखरे अछि जोएल आमे कोन करूछु जदि तुमे पारिबा तेबे एठाकू जिबा एहा एक भल स्थान मु आपनकू केउठाकू जाउछि देखि पारु नाही जोएल प्रवाह मोते आगकू आनिबाकू चालिछि एहाकू किपरि करिबी तुमे एठारे आसीबाकू पड़िबो एवं एहा खूब समतल होई जिवो मुन एठाकू जिबी हन गोटिए गहिर गातिरे हन बहुत भल एहा संभवतः सेउठारे आमे करिथिबा सबुठु असाधारण काम आमे एही प्रतिष्ठान रे सेउठारे जेउठारे तालिकारे पूर्वरु थिले ताहाठारु अधिक गभीर एवं आमे वर्तमान प्रथम संकट पाई उपस्थित हेउछु प्रायतः पानी पुनर्बार चक्रकारी हेउछि तेनु जदि तुमे पड़ी जाऊ तेबे एहा तुमकू तळकू नेउछि एवं सेउठारे रखिथाए जदि आमे पड़ी जाऊ आमे मरि जिबा हाँ ठीक अच्छी सेउठारे मृत्यु रही यह सही परी नुहे जहाँकि मु भाभी जे आमे यहाँ साइन अप करूँ बहुत भल हन सारी गला एबे मु मोर पद एठारे रखिबी हन सठिक ओ हन ओ गाना बहुत कठिन अच्छी जेतेबेले मु भाभी तुमे एही नदी केते शक्तिशाली सही परी जना पड़े कारण यह एही संपूर्ण गाना को तैयारी करिछि एवं आनंदजनक तथ्य आमे गाना भली शक्तिशाली नुहे मुन एक मानव भली साधारण शक्तिशाली एहीपरी सही समय रे आम पाई सौभाग्यर योग्य कारण एही अंतिम यात्रा को नहीं नथिबारु आमे पाइछु प्रकृत अभिज्ञ 3 2 1 तुमे करूछ कि नाही आमे आगे बढ़िबाकू पड़िबो नतुबा आमे शेष अंश को पहुँचीबाकू न पारिबु ओ मोर भगवान आमे नदी रे जाउछु कि किछि निजरे प्रवाह सहित युद्ध करिथा हेबार निमित्त मुन सेहीपरी दूर देखिबाकू शुरू करि पारिबी मुन एहाकू छाड़ी देबी पानी रे तीक्ष्ण पातर चटाणी अछि तुमे सेगुड़ी को देखि पारिबे नाही तेणु सतर्क रुह ओ मोर भगवान पुनः गभीर हेउछि मोते आहुरी पदक्षेप देबाकू चाहिछि एवं जदि से पातर चटाणी गुड़ी को चैलेंज भावे प्रमाण करथिले तेबे प्रतिक्षण पाई आमे एक नूतन समस्या सामना करूछु रो मुन किछि देखि पारि नाही एहिटी भयंकर गुहा अधिक अंधकार संकोचित ओ तीव्र हेउछि जे आमे प्रश्न करिबा आरंभ करिछु जदि आमे सेही संपूर्ण लक्ष्य रे पहुँची पारिबा एहिटी शारीरिक भावे हाराहारी एही गुहा अधिक कठिन हेबो एवं मो पाखरे किसी अच्छी जहाँकि मुन समस्तंकु देखाइबाकू चाहनु जोएल मुन तुमर बैग देखि पारिबी कि धन्यवाद तुमे कि धरी बसिछ मुन कोन धरी बसिछि नूतन मिस्टर बिस्ट लैब स्वार्म सत्य कहिबाकू जा देखि पारिबे जहाँकि मुन पछ 6 घंटा पर्यंत संभाळुथिली मुन स्पष्ट रूपे केही एही बेले तुमकू एही विषय रे कहि पारिबा पाई प्रस्तुत नाही एवं एही चित्रण करिबार परे एक मास परे मुन एक पूर्ण गुहा सेट तैयारी करिथिली एवं मोर भविष्यत जिमी नामपट बाकी लगाइथिली एवं तापरे कहिली हे भविष्यत जिमी एठारे एवं मुन तुमकू कहिबी मोर नूतन खेलना सेट बारे यह एक संग्रहणीय खेलना लाइन जहाँ 119 रु अधिक विशिष्ट डिजाइन थिबा पात्र अच्छी जहाँ को तुमे संग्रह करि पारिबा एवं सबुठारु दाम्बिक अंश हेउछि जे केउ पात्र तुमे पाइछ सेथिपाई तुमे एही ट्यूब रे पानी पुरिबा एवं स्वार्म गुडी को तुमर चक्षु सामने देखा जिवो एवं प्रक्रिया को प्रदर्शन करिबा पाई मुन स्वार्म ट्यूब रो एक बड़ जीवंत आकृतिक संस्करण तैयारी करिथिली ट्यूब को पानी भरिबा तुमे एते पानी रो आवश्यकता नथिबा यह केवल एक बड़ ट्यूब ठीक अच्छी एवं एबे जेतेबेले यह पानी भरा जाइछि नाक यह को थोड़िका चढ़ाइबो यह पर्याप्त चढ़ाइछि कि मो मने हुए यह पर्याप्त चढ़ाइछि तेबे तुमे पानी पुनर्बार पड़िबा
ଅଧିକାରିତା କର ଜୋଏଲ ଏବଂ ପାଣିରୁ ଉତ୍ସର୍ଗ ହେବା ପରେ ତୁମେ ଦେଖିବାକୁ ପାଇବ ଯେ କେଉଁ ଦୁଇଟି ସ୍ୱାର୍ମସ୍ ତୁମେ ପାଇଛ। ଏହା ସବୁଠାରୁ ଅଧିକ ବିକ୍ରୟ ହୋଇଥିବା ହାଇପରକ୍ରୋମ୍ ଯାହା ମୁଁ ମାତ୍ର 1000 ତିଆରି କରିଛି। ଜୋଏଲ ତୁମେ ଏହା ପାଇପାରିବା। ତୁମେ ଏହା ପାଇପାରିବ କାଲ କେଉଁଟି ପାଉଛ ଏବଂ ଗୁହା ମଧ୍ୟରେ ଅଧିକ କଠିନ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପରେ ଆମେ ଶେଷେ ଗ୍ଲୋୱନକୁ ପହଞ୍ଚିଲୁ। ବନ୍ଧୁ ଏହା ନିଶ୍ଚୟ ଏହାର ମୂଲ୍ୟ ଥିବା ଉଚିତ। ଠିକ୍ ଅଛି ଟିମ୍, ଗ୍ଲୋୱନକୁ ସ୍ୱାଗତ। ହୋଲି କ୍ରାପ୍, ଏହା ପାଗଲା ବ୍ରୋ, ଏହା ପୃଥିବୀ ପରି ଲାଗୁନାହିଁ। ଯେଉଁ ସମସ୍ତ ଆଲୋକ ତୁମେ ଏଠାରେ ଦେଖୁଛ ସେଗୁଡ଼ିକ ସମସ୍ତେ ସାତେ ସ୍ୱଚ୍ଛ ଜୀବନଶୀଳ ମାନେ ତିଆରି କରିଛନ୍ତି। ଏହା କିଛି ମିଲ୍କି ୱେ ଗ୍ୟାଲେକ୍ସି ସହିତ ମିଳୁଛି। ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏହି ଦୃଶ୍ୟ ସତରୁ ସେହି ଆଗକୁ ଯିବାର ମୂଲ୍ୟ ଦେଇଥିଲା। ପହଞ୍ଚିବା ପରେ ସଠିକ୍ ଭାବରେ ଆମର ଯାତ୍ରା ମୂଲ୍ୟବାନ ହୋଇଛି। ତଥାପି ଆମର ଯାତ୍ରା ସମାପ୍ତ ହେବାକୁ ନାହିଁ, କାରଣ ଆମକୁ ପଛକୁ ବେସ୍ କ୍ୟାମ୍ପକୁ ଫେରିବାକୁ ହେବ। ଏହା ପ୍ରାୟ ଦିନ 6। ସେମାନେ ଆସିନଥିବାରୁ ମୁଁ ଥକି ଯାଇଛି। ମୁଁ ନଜର ରଖୁଛି କିନ୍ତୁ ମୋତେ ଅନ୍ତତଃ ଘୁମାଇ ପାରିବି କି? ମାତ୍ର ସେମାନେ ବହୁତ ସମୟ ଗାନିଥିବା ଦେଖି ଚିନ୍ତିତ। ପଛକୁ ଯିବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିଗରେ ସହଜ ଅଟକି ଯାଇଛି, କାରଣ ଆମେ କେବଳ ପ୍ରବାହ ସହିତ ପ୍ରେମ ହେଉଛୁ। ବେସ୍ କ୍ୟାମ୍ପକୁ ଫେରିବାର ଯାତ୍ରା କିଛି ସ୍ୱିଫ୍ଟ ହେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ, କିନ୍ତୁ ସତରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଯାତ୍ରା ବହୁତ ସମୟ ଲାଗିଲା। ଆମେ ଦିନରେ କ୍ୟାମ୍ପକୁ ପହଞ୍ଚିବା ପୂର୍ବରୁ ସଂକ୍ରାନ୍ତ ହେଲୁ। ସନ୍, କେମିତି ଯାଉଛନ୍ତି ସମସ୍ତେ? ମୁଁ ଚିନ୍ତିତ ହେବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଥିଲି। ଶୁଭ ଦିନ 6। ଦିନ 6। ଚାଲିବା ଆମକୁ କେବଳ ଆଗୁଆରେ ରହିଥିବା ପ୍ରେମକୁ ଶୀତଳ କରିବାକୁ ଏବଂ ଶେଷରେ କିଛି ଖାଦ୍ୟ ଖାଇବାକୁ ଆଗ୍ରହ। ଏହା ଏକ ଅତି ସାହସିକ ଦିନ ଥିଲା। ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଗାମୀକାଲି ଦେଖିବି, ଅଥବା ଆଜି ଦିନ 6 ହେବାକୁ ହେବ। ହଁ, ସାଧାରଣତଃ ଆଜି ମୁଁ ନାହିଁ ଜାଣିଛି। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶାରୀରିକ ଭାବେ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ହେବା ସତ୍ତ୍ୱେ ମୋତେ କେହି ଅନ୍ତତଃ ଘୁମାଇ ପାରିବାରେ ସହାୟକ ହେବା ନାହିଁ। ମୁଁ 7 ଦିନ ସୋଲିଟେରୀ କନଫାଇନମେଣ୍ଟରେ, 7 ଦିନ ଜୀବନରେ ଧାଙ୍କା ମଧ୍ୟରେ, 7 ଦିନ ରାଫ୍ଟରେ ଥିଲି ଏବଂ ସତ କହିବାକୁ ମୋତେ ଲାଗୁଛି ଏହା ସମସ୍ତ ବସ୍ତୁରୁ ଅଧିକ କଷ୍ଟଦାୟକ। ସେହି ସମୟରେ ଆପଣ ସଦା ସିଝା ପରିସ୍ଥିତିରେ ଥାନ୍ତି ଓ ଥଣ୍ଡା ରହିଥାନ୍ତି। ମୁଁ ପ୍ରତିସାଦୀ ଶିଳାରେ ମୋର ଶରୀରକୁ ଲାଗି ଯାଉଛି ଏବଂ ବେଦନା ହୁଏ। 90 ସମୟରେ ଏହି ଗୁହା ଅତି କଷ୍ଟଦାୟକ। କିନ୍ତୁ ମୋ ବିଚାରରେ ଜିମ୍ ହିଓ କାର୍ଲ, ତୁମେ ମୋତେ ଦେଖିପାରୁଛ। ଏହା ବିଶ୍ୱର ସର୍ବୋତ୍ତମ କ୍ଲାସ୍ ରାଇ। ଗୁହାରେ କେବେ କେବେ ମଜା ମିଳେ। 300 ଫୁଟ ଗଭୀରରେ ରାପିଡ୍ସ କଙ୍କୁଳା କରିବା ସହିତ ମୁଁ ଏବଂ ମୋର ସହଯାତ୍ରୀମାନେ ଆମର ହାମକ୍ସରେ ହସୁଛୁ। ସମସ୍ତ ଦୁଃଖ ଏହାର ମୂଲ୍ୟ ରହିଛି, କାରଣ ଯେତେବେଳେ ତୁମେ ଭଲ ସଙ୍ଗୀ ସହିତ ଥା। ଆସନ୍ତୁ ବେଲ୍ ଆବାଜ କରିବା। ଏହି ପିଜା ଥଣ୍ଡା ପାତର ଗୁହା ସହଜରେ ଆମର ଜୀବନର ସବୁଠାରୁ ସୁନ୍ଦର ଯାତ୍ରାରେ ପରିଣତ ହୋଇପାରେ। ଆମେ ସମସ୍ତ କିଛି ଉଠାଇବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡ଼ିପାରିବା ନାହିଁ। ଆଉ ଯେତେବେଳେ ମୁଁ କହିଛି ସମସ୍ତ କିଛି, ମୋର ଅର୍ଥ ସମସ୍ତ କିଛି। ଆସ୍ ଏଠାରୁ ବାହାରି ଯିବା। ଏବଂ ଗୁହାର ମୁଣ୍ଡ ସମ୍ମୁଖୀନ ଯାତ୍ରା ପରେ ଓ ତାହେଲେ ଏତେ ଭଲ ଦେଖାଯାଉଛି। ଜୋଏଲ ପାଇଁ ଆମର ଏକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଥିଲା। ଆମେ ଯାଉଥିବା ସମୟରେ ଜୋଏଲ, ଏକ କୃତଜ୍ଞତା ସୂଚନା ସ୍ୱରୂପ ଆମେ ତୁମକୁ 50,000 ନ୍ୟୁଜିଲ୍ୟାଣ୍ଡ ଡଲାର୍ସ ଦେଉଛୁ। ଏହା ପ୍ରତି ଏକ ମଣିଷ ପାଇଁ ତୁମେ ଯେତେବେଳେ ଆମକୁ ମରିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେଲେ, ସେହି ପାଇଁ 10 ଗ୍ରାଣ୍ଡ। ଓ ଓଡ଼ିଆ, ଧନ୍ୟବାଦ ଜିମ୍। ଚଲନ୍ତୁ ଜୋଏଲ, ଆମେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ଜୋଏଲ। ଏବେ ଯେପରି ସମସ୍ତ କିଛି ସମାପ୍ତ କରିଛୁ, ଚଳିବା ଯାଉ। 7 ଦୀର୍ଘ ଦିନ ପରେ ଆମେ ଶେଷରେ ବାହାରୁଛ। ଏହି ଲାଲ ଠାରେ ଦବାନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଏହି ଲାଲ ଠାରେ ଦବାନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଏହି ଲାଲ ଠାରେ ଦବାନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଏହି ଲାଲ ଠାରେ ଦବାନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ।